हेलो, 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 जय श्री राम, राधे राधे। आइए, सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। आपतकाल परिग्रह चारी, अउ दया धर्म मित्र अउ नारी। आपत्ति के समय में जे पति के साथ में खड़े होगे ना, उही ह पत्नी। आपत्ति के समय में पत्नी के साथ में खड़े होगे ना, उही ह पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया अउ धर्म ला जे आपत्ति के समय में नी टारिस ना, उही दया अउ धर्म ला राखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपत्ति के समय में जे खड़े होगे, उही सच्चा मित्र हे दादा। हाँ। त सुदामा अउ कृष्ण जइसे मित्र बनव, कोलिहा मितान झन बनव। आजकल कोलिहा मितान, एक झन बेंदरा अउ मंगर ह मितान बद्दा रहा, मंगर अउ बेंदरा, हे नी? त रायजाम में बेंदरा रहा अउ सरोवर में ओ मंगर रहा, अउ जइसे मंगर निकले तहन बेंदरा हला दे गा रायजाम ला, ओ जामुन ला खाय खुश हो जाय मंगर ह। आ मितान तोला घुमाहूं कि बेंदरा बइठ गे मंगर के पीठ में, अउ सरसर सरसर घुमाय डोंगा बरोबर अच्छा लागे ओला, हे नी? हाँ, एक दिन अउ रायजाम दिस तेला मंगरिन बर लेग गे गा। मंगर, ओकर घर वाली मंगरिन ह गर्भवती रहा, आधा सीसी, उसने कथे का? का कथे तुंहर डहर? डेढ़ा सीसी कथे? छत्तीसगढ़ी में कहावत हे, गर्भवती रथे तेला आधा सीसी बहिनी कथे, मोला समझ नहीं आइस आज। कइसे आधा सीसी? वो तो डबल सीसी हे। अपन फेर एक ठन अउ जीव हे भीतरी में, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मंगरिन गर्भवती रहा, अउ गर्भवती रहा ते रायजाम ला लेगिस गा, रायजाम ला खइस खुश हो गे, कहाँ लाने महाराज? त वा हमर मितान ह दिस हे ऊपर में, हमन तो रोज खाथन, अई तोर मितान हे? कथे हव, कहाँ रथे? उही रायजाम में रथे, त रोज खात होही, वो तो रोज खाथे, वो बिहनिया ले सांझ के होत ले। अई, रायजाम अतका मीठ हे दई, अउ रायजाम ला रोज खाथे, त ओकर करेजा कतक मीठ होही। त एक काम करबे न महाराज, काली करेजा ल लानबे ओकर। ले ठीक हे कि। अब मंगर निकलिस गा बिहान दिन, फेर रायजाम ला गिरई त खवई, बेंदरा ल कथे आ मितान के, वो भल भल जानी बिचारा। पच ले कूद के पीठ में बइठ गे, एक घांव घुमाइस हे, बीच में अइसे सर के बोरे ल धरिस गा मंगर। बेंदरा हड़बड़ा के, कइसे करथस मितान? अइसे किहिस गा, अरे तोला भीतरी में लेगत हों जी तोर मितानिन करा, त मैं तो मर जाहूं गा। अरे वो एक ठन चीज मंगा हे का, तोर करेजा ल मंगा हे। काबर रायजाम ला खाइस हे काली लेगे रहे हों। हाँ, मैं तो दे रहे हों। हाँ, ओला खाइस ते खुश हो गे। अउ तोर मितान के करेजा बड़ मीठ होही कहिके मंगा हे मोला। अउ एकरे सेती लेगत हों कि तब बेंदरा बड़ा चतरा जात हे। अब्बड़ चतरा बेंदरा। बेंदरा कहे लग गे, करेजा ल मंगा हे? कथे हव, त ओला पहिली नी कथे मितान, कइसे मोला लेगबे तुहाँ काला दूँ? मितानिन मंगा हे ते, ओ करेजा ला त मैं रायजाम में टांग देहूं किहिस ओ। बेंदरा बड़ा चतरा, ओला तो रायजाम में टांग देहूं, ओला पहिली कथे, मितानिन तोर करेजा मंगा हे जी कहिके, मैं दे देते हूं। अउ ते मोला लेगबे तुहाँ का पाहूं खाली हाथ। भाई मीत मितान घर जात हों, कहीं धर के जाहूं त तो जी, चल करेजा ल तोला दूहूं किहिस गा। ये भोकवा मंगर कथे, ले चल भाई किहिस ओ। वो जाने त तो सरसर सरसर आइस, अउ जइसे खंड़ तीर में आइस तहन बेंदरा पच ले कूद के, हाँ, चघ गे रायजाम में, हाँ, कहे लग गे मंगर ल, मैं तोला रायजाम खवांव, अउ ते मोर करेजा खाबे अजरहा। कइसे? आज ले तोर मित्रता खतम किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आपत्ति के समय में खड़े होगे, उही ह मित्र हे। आपत्ति के समय में खड़े होगे, उही ह सच्चा पत्नी हे, अउ उही ह सच्चा पति। कइसे? अभी कोरोना इतने हे, वो बीमारी थोरे हे, वो परीक्षा हे। हमन स्वार्थ प्रेम में फंसे हन सब। कइसे? ये घर मेरो हे, मोटरसाइकिल मेरो हे, ये पत्नी मेरो, कहींच नहीं हे तोर, भोरहा मत रथे। परीक्षा लिस नहीं भगवान, केवल मइनसे बर आहे वो बीमारी, बीमारी ते सबो बर आतिस। कुकुर ला वैक्सीन लगे हे, धुन अइसे मास्क वास्क पहिरिस कुकुर हा, धुन भैंसा गरम पानी पिए हे भैंसा। क्वारंटाइन में राखे रहय गा, उड़ीसा गे रहय भट्ठा ते मन ला। हाँ, झिल्ली में दे भात ला, आधा ल खाए, आधा ल फेंके। हाँ, कुकुर मन जाके ओला दौड़े। मैं कहांव, हे भगवान, ये मन मरही त मरही, ये काबर खात होही? एको ठन कुकुर नी मरिस। गांव वाला कोरोना हे, सबके जूठा ल खा दे अउ डामर रोड में सूत जाए। आह, चपक तोर हिम्मत हे ते कहे। कइसे? एको ठन कुकुर ला कोरोना होइस? कइसे? कई झन तिरस्कार में मरिन, बीमारी में बहुत कम मरे। हाँ, कोरोना हो गे त लइका मन कहा, धुरिया ल दे दे रे गोली ला, उधा ल दे। झन छी, या। कई झन तिरस्कार में मर गे, कई झन डर में मर गे। परोसी ल कोरोना हो, ये बाबा, ये फैलथे कथे कथे, वो डरे में मर गे। पहले एक ठन गाना निकले रिहिस, हमन नान नान रहेन त। निडर रहत हो। सबो डर्रा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कई झन डर में मर गे, है नी? पत्नी ल कोरोना हो गे, त पति कहाथे, है नी? पत्नी कहाथे, "हमर अब्बड़ प्रेम करथे हमर पति।" अब पत्नी ल कोरोना हो गे, त वो दूसरा कमरा में चल दिस सुते बर। कइसे? पति कहात, "मोर पत्नी अब्बड़ प्रेम करथे जी मोला।" अब पति ल कोरोना हो गे, त वो लोग लइका ल धर के मइके चल दिस। हमन नी रहन क्वारंटाइन में तुंहर संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सच्चा प्रेम कहाँ होइस? मरे जिए बर तो साथी बने हस का? अब इति गाना गात हस, सातो जनम, अब तोर एके जनम में कीरा परत हे। मरे जिए बर तो साथ में हस। कइसे? ये बात हे दादा, है नी? तो जिए मरे बर साथ बने हे, त मरे जिए बर साथ, ओकरे सेती तो हा, है नी? दाम्पत्य सूत्र जुड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलेंगे। ये कहाँ जाही? कांहचो जाबे का? अउ कइसे करबे? अब बफे मफे में जमाए हो। बनत नहीं हे, कइसे करों कही। त गा, भोले घर में चले लगे दशरथ महाराज। अंग देश के राजा के नाम रहे रोमपाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दशरथ अउ रोमपाद दोनों मित्र बदे हे। वो कन्या लेके रोमपाद घर गिस ना, "आओ, आओ मित्र, आओ।" अब्बड़ दिन में आए जी, कथे, "अब का करंव महाराज, तहू राजा, महू राजा, अब प्रजा के सेवा में समय बीतत रहिसे। अरे ये कन्या कोन हे, अब का बतांव, कइसे, अइसे, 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 अब अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे।" वो तो कोन जनी का होगे मित्र, वो जंगल में प्रवेश करे हों, अब मैं नारी स्वरूप धारण कर ले। जल ल पिए हों, रेंगे हों तो एक कदम में एक महीना, 10 कदम में 10 महीना, प्रसव आगे, कइसे करंव? ये कोन जनी का लीला हे ते? अउ कन्या आहे, कइसे करूं? कन्या ल देख के खुश हो गे अंग देश के राजा, कथे, "महाराज, एक कन्या ल मोला दे दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते जन्मदाता पिता हो जा, अब मैं धर्म के पिता बनत हंव। दशरथ कहे लगे, "मित्र, अरे मोर कर रहा हे, तोर कर रहा हे, पिता तो दोनों झन हरन का, ले ले कन्या राख।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल दे दिन कोन ला? रोमपाद राजा ला। दशरथ महाराज आगे कहाँ? अयोध्यापुरी। कन्या उंहचे समय बितात हे, नाम एकर का रखबो महाराज? देख, ये कन्या आके हमला शांति प्रदान करे हे, हमर घर पुत्री नी रहिस हे, तो शांति प्रदान करिस ते कन्या के नाम शांता कुमारी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर नाम रख दिन शांता। जेकर घर में बेटी नहीं हे ना, तो अंगना ल पवित्र नहीं माने गे हे कहना हे। कन्यादान करना जरूरी। त बेटी नहीं हे, कम से कम तुलसी के बिरवा त हावे। कइसे? त आजकल वहू ल नी लगाय कई झन मन, वह मनी प्लांट लगाय रथे। बंगला पान सही, पइसा ही तोर ददा ला ही। सौंहत लक्ष्मी तेकर पूजा नी करत हा, वो बंगला पान ला असन ला लगाबे तही गा। त गा। तुलसी के बिरवा होना चाहिए। अउ तुलसी तीन ठन देवता, अइसे देवता हे हमार, ते सबो देवता ल प्रणाम स्वीकार हो जाथे। पहली तुलसी महारानी अउ सालिक भगवान। सुत उठ के ओकर दर्शन होके हाथ जोड़ डारे नी, त सबो देवता ल प्रणाम स्वीकार। दूसरा गौ माता, गौ माता के सामने में हाथ जोड़े थस, सबो देवी देवता ल प्रणाम। अउ तीसरा देवता शंकर जी महाराज। शिव जी के दरबार में चल दे, त शिव जी के दरबार में सबो देवी देवता के पूजा सफल हे। शंकर जी के पूजा होथे, अइसे बात नहीं। हाथ जोड़ ले, सबो देवता के पूजा होगे, तब बड़े देवता बने हे दादा। त गा। एक नाम शांता कुमारी होगे, अयोध्यापुरी में दशरथ चल दिस, शांता आठे पाठे बाढ़त हे। अंग देश में रोमपाद राजा घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, सज्ञान होगे शांता कुमारी, जवानी अवस्था आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीला हे भगवान के ना, कतक कृपा करे हे भगवान, अतक सुंदर तन दे दिस हमन ला। कइसे? हाँ। नानमुन संरचना हे गा भगवान के। हाँ, न मशीन लगे हे, कहीं नहीं, अपने अपने मुंदा जाथे, लब ले बट ले उघर जाही। ये दे, कहीं तीरे के रतिस नहीं तो तीरत ले तो कहीं आँख खुसर जातिस। वो अपने अपन लब ले मुंदा जाही। बीच में नींद हे दाई ददा हो, बीच अइसे मुंदाथे त नींद परथे, दोनों को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। नानमुन बात हे, ये शरीर बन गे ते, अउ मानव तन उत्तम तन। हाँ, मर गे, तेला पाट डेनी भून दे। फेंकाय पाबे एला? नी पास। दूसरा हाड़ा भले फेंकाय परे रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जीव मन ह कन्हो कर फेंकाय पर रथे, लेकिन ये ह मर गे, कोन्हो नहीं ये तोर नहीं, तभो ल तोला माटी दे दी। अउ दे दे, एकर गति बन जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाट डेनी भून दे। हव। ए हाड़ा अब्बड़ कीमती हे, मइनसे हाड़ा। दूसरा हाड़ा ल भले पाबे फेंकाय, लेकिन एला नी पास। अब पाबे करबे तो जादू मंतर वाला मन राखे रथे, तांत्रिक मन। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। जवान छोकरी मन मरे, कन्या मन, तेकर मुर्दा ल निकाल डार रही, पकड़ा गे, सजा हो गे। हाड़ा काम आथे तब निकाले हे। महाभारत में प्रसंग एक ठन, शकुनी भांचे कहाय अजरहा। वो मैं नी रहे हंव, मैं कर अंगरी मंगरी टोरे रहते हंव मैं। वो नंबर 1 के टोनहा गा, अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस हो। अपन ददा मरिस तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ। ओकर ददा के हाड़ा हे, ओकरे बात मानही का? मइनसे हाड़ा अब्बड़ काम के। त गा, त तो जादू मंतर वाला मन मुड़ी खोपड़ी मोपड़ी राखे रथे, तांत्रिक मन ह। त एक झन उसने एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे वो। अब गोड़ टूटिस तेला रिफर कर दिन, कहाँ जाव कथे, लाइफलाइन हॉस्पिटल में जाव कहिके। हे नी परसोदा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डॉक्टर करा इन गा, गणपत साहब करा। कैसे हो गया? ये तो पूरा टूट गया है, यार, नहीं जुड़ सकता है। कैसो करके जोड़ देन साहब, भले 1 लाख उपरहा ले ले किहिस। हे नी? अब जोड़ दे, एके झन ही एक सरवा हे गा कहे। कैसे? अब डॉक्टर छत ऊपर चघ गे गा, अउ छत ऊपर चघिस त उहाँ ल देखिस, त हसौद के रोड में एक ठन कुकुर मरे परे रहय। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव कहिके। मरे रथे त गोड़ टंगाय रथे। वो कंपाउंडर ल कहे लगे, "ए कंपाउंडर।" "काय?" "जा रे, वो कुकुर के गोड़ ल गोंद के लान बे।" चक ले गोड़ ल गोंद के लानिन, अउ कुकुर के हाड़ा लगा दिन, अउ प्लास्टर कर दिस। अउ प्लास्टर करके 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। 1 महीना बाद आइस त प्लास्टर ल खोलिस, "चल खड़े हो।" "छोटे बड़े होथे जी।" "हाँ, हाँ।" "ए दऊ दवाई धर जा, 1 महीना बाद फेर आबे," किहिस। 1 महीना बाद फेर आइस गा। हाँ, त कइसे? "रेंगथस त छोटे बड़े होथे जी पाँव ह?" "हाँ, हाँ।" "त किक मारथस मोटरसाइकिल के त पिराथे?" "हाँ, हाँ।" "त सीढ़िया चघथस त पिराथे?" "नहीं।" "त कमाथस त पिराथे?" "हाँ, हाँ।" "त काबर आय?" "न तो छोटे बड़े नी होय, न किक मारथो त नी पिराय, न कमाथो त नी पिराय, न सीढ़िया चघथो त नी पिराय, त काबर आय?" "बाथरूम जाथो ते गोड़ ह टंगा जाथे बबा।" वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं है, है नी, ये इसने टंगही। काबर? "कुकुर के हाड़ा हे जी, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव, अउ कुकुर के आदत हे मरत ले टांगथे अजरहा।" वो देवता धामी नी समझे, तोला काला समझही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो कन्या आठे पाठे बाढ़े लग गे, बाढ़िस हे तब शिव जी के आराधना करे लगे, "प्रभु, मोला सुंदर पति देबे, आस्तिक पति, नास्तिक मत हो।" राजा मन जुआरी, शराबी, परनारीगामी होथे, सुंदर पति देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के आराधना करे लगे शांता मैया, भोलेनाथ के आराधना करत हे। त गा शिव जी पूजा करत हे शांता मैया, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन, अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन का करे? पार्वती, है नी? हाँ, के इंदी बिंदी, दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगाथे काय? माता जी के चंदन आप मन लगाथव। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाले दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा दून पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अभी चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखू, टीप नाक ले शरीर ही चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। त दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे डॉक्टर अनुराग वारे के ओर से, ग्राम जैतपुर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, डोंगरगढ़, आनंदी केसर मधी का, केसरवानी, हाँ, 700 रुपया भगवान के चरण कमल में। अशोक सकरता से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, मनोहर साहू दुर्ग से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। संजय पटेल ग्राम टोटमा संगीत परिवार के ओर से 200 रुपये द्रव्य दान, गोदराम कुर्रे परसदा से 100 रुपया, विकेश कुर्रे परसदा से 100 रुपया, सुखिया बाई साहू, कमल नारायण साहू, लक्ष्मी नारायण साहू परिवार बैगा टोला से 111 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म साहू सरपंच ग्राम पंचायत भिरौंदी एवं रूपलाल कहरा के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय।